सांग्रंशाल ट्राफिक पुलिस bai बुजाखा खरकनै रों सोलोंनाय तिप्रासा कक्तमा सांग्रंशाल बरक कलेजनि सिमि किफिलि फाइमानि कलेजनि किफिलमा जराग हास्तनि मन्त्री अक्रा बिप्लब कुमार देवनि कनबयनि बस्कांग बरकनि मालखुं फियागै थांगो मालखुं फियागमानि इयागल कनबय रक मुंसा साया फानसे बरकनो ट्राफिक पुलिस रुमै ट्राफिक बबनत लाङै बुतक ख्लायो हनि कक सिलसामुं कक्तमा साइमानका खरकनै तिप्रासा सोलोंनाय इकफायो बिबिआइ ख्लायै तंग हिनै बरकनि थाइ अंखा कमलपुर हिनै आबनि यागल कक्तमा थुमनाय रबाय ताबो कक शाखा कक सिलसामुंनि यागल खानायनायनि नरकब डेली रिपोर्ट चुमुई टीवी আমরা তো আইতেছে ওই রাধানগর থেকে তে আইবার সময় সামনে একটা গাড়ি আছে টাটা গাড়ি টাটা কি নামটা জানি না তারপরে সাইড করে দিছে আমরা তো জানছি না তো সিএম গাড়ি আইছে তারপরে অটোটা সামনে আইয়া ব্রেক ধরে দিছে ধরে আমরাও ব্রেক ধরছে আরে তারপরে গিয়ারটা মানে 5 নাম্বার না 4 নাম্বার আছে তে ক্লাস দাবাইয়া আমরা সাইড কোটা আসলাম আরে তে কিতা কইব সাইলেন্স শুনিয়া নার্ভাস হয়ে গেছে এলিকে তারপরে সাইড করছে সিএম তো গেছে গা তারপরে ওই ট্রাফিক অফিসার কিশোর বণিক আয়া গালি দিছে আমরা রে কিতা কিতা কইছে তারপরে কইছে চলো ট্রাফিক অফিসে গিয়ে হে উপরে গেছে গা ফার্স্ট গিয়া হেরে মানে ইয়ার মধ্যে থাপড় মাসে আরে মারে আমারে মারছে এখানে মারবার পরে আবার মারছে আরেকজন আইছে কিতা হয়েছে এমনি করিয়া পুরা ওই সিসি ক্যামেরা নাই আরে ওই জায়গা ঢুকাইয়া পুরা মারছে মেইন পার্টেও মারছে কোনখানে মারছে মেইন পার্টে যে দেখি একদম লাগবে কোনখানে এখানে একটা মেইন পার্টে এরপরে এখানে মারছে কি দিয়ে মারছে হাত দিয়ে এটা সব খুলে আছে কি কারণে মারছে হ্যাঁ আমরা তো কোনো কিছু করছি না লাইসেন্স আছে সব আছে গাড়ি জাস্ট ওইখানে স্টপ হয়ে গেছে আর সিএমআই বাস সময় এদিকে মারছে কয়জন ট্রাফিক নিলে মারছে 3 জন তার নাম জানো নি না একজনই জানি কি নাম কিশোর বণিক কোনখানে হয়েছিল ঘটনাটা সার্কিট হাউস গাড়িতে কয়জন আসছিল আমরা 2 জন কি নাম দুজনের এঞ্জেল রিয়াং আর অপোজিট অভিজিৎ দেবর্মা বাড়ি কোনখানে আমি তো কমলপুর আর আমার বন্ধু মান্ডাই ওই যাইতে আসলো তোমরা এর ড্রপ করবার লেগে গেছে কোনখানে সার্কিট হাউস যে হেডটি সেন্টার করতে এসেছিলাম থানাতে আনছে কে থানাতে এই যে একটু ওই সারটা আছে এখানে ইনচার্জ গিয়া কোনখান থেকে আনছে ওই লেকচমনি ট্রাফিক অফিস থেকে আমি তো হেরে আমরা লয়ে গেছে ওই গালি গলজ করে তো লয়ে গেছে উপরে লয়ে গেলে আমি জিজ্ঞাসি আরে স্যার প্রবলেমটা কিতা হয়েছে মেটাটা কিতা হয়েছে আর একটু বুঝেন না আপনি তো কথাও কইছে না একটু বুঝেন না আর এই একটা কিশোর ভৌমিক কয়ে একজন ট্রাফিক পুলিশ আসলো আমরা হঠাৎ করে দিয়ে দিছে কইছে ওই ড্রাইভারটা কেটা আমি কইছে না আমি তো ড্রাইভার না স্যার আপনি আমার মারতেছেন কিরে এটা ভায়োলেন্স করতেছেন কিরে এমনি কয়ে মারতেছে আর মারার পরে হে আইছে হেরে ডাইরেক্ট কইছে হেনে ড্রাইভার আয়ো তুই এনের নায়ক আয়ো হেরে এমনি যে মারছে আমারে মারছে হের যদি আমি হেরে ব্লক না করতো হেতো পরে জায়গা হেতো এমনি ওই রয়েছে আবার হেরে মারছে এমনি দইরে মারছে আমি এমনি পুরা ওই কাভার করে রাখছি কাভার করে গলে রাখছি হেরে এই যে ট্রাফিক পুলিশের আমি কইছি স্যার হেরে সরে দেন হের পাউটা সব আমি হাত জোর করে স্যার প্লিজ হেরে সরে দেন হেরে স্টুডেন্ট আপনার বাচ্চার মতো এমনি মারতেছেন কিরে আপনি তো মারেননি এমনি রাখনি আর এবার মারতেছে আমরা সবাই মিলে আবার কি কারণে মারছে কি কারণে আমার তো জানি হঠাৎ গিয়ে মারছে ওর কাছে এমনি নেই তোমার বাড়ি কই এমনি জিগায় মারে আচ্ছা গাড়ি কই থেকে ওই গাড়ি চালায় এমনি করে মারতেছে আমার তো হঠাৎ করে মারতেছে কিছু বুঝতে পারছি না হেরে তো ওই বেঞ্চের নিচে ঢুকে মারছে আর আবার হেরে মারার পরে এমনি তো হেরে মাটি ফালাইয়া এমনি ওই লাঠি দিছে আমার তো তলায় ঢুকায় মারছে তোমরা আমার তো টাইম নেই প্রচুর মারছে বারবার ওই স্টপ করার পর আমার তো এমনি করে হে তো কইছে আবার আরো ফ্রিতে মার খাবি নি কয় আর হেরে যা স্টাফ আছে আমার টিটকারি দিতেছিল কয়জনে মারছে আমি যে ব্লক করছি 3 জন করছে আর পিছনে যে সময় ব্লক করছি এখন সময় তো লোক 3-4 জন আসলো আমি তো জানি না 3 জন তো প্রচুর করে মারছে এরা একজন যে আছে যে কিশোর ভৌমিক হে তো এই মেন সবাই মারছে প্রচুর করে হয়তো গলা দইরা মারছে প্রচুর তোমরা ট্রাফিকে তুলে নেওয়ার কারণটা কি আমরা
আইসো ওই গাড়ি তো স্টপ হয়ে গেছে, গাড়ি তো জিনিসটা তো স্টপ হয়েছে আর সাইড করছে, আর পিছন দিয়া সাইরেন আইতেছে, আর সাইরেন আইতেছে, আমরা সাইড করে দিছে। তারপরে ওই ট্রাফিক পুলিশ আইছে, ট্রাফিক পুলিশ কিতা কিতা কইছে, মানে গালি গলাজ কইছে, হের বাচ্চা ইতার বাচ্চা এমনি কইছে। তারা কয় আমি কইছে ওই হে লাইসেন্স দো কইছে, তারা আমরা লাইসেন্স দিছি, গাড়ির কাগজ দিছি, তারা এত ফটো তুলছে, লাইসেন্স দিয়ে হের ফটো দিচ্ছে, ফটো তুলে কয় চলো আমার ট্রাফিক পয়েন্টে চলো। তারা আমরা কইছি ট্রাফিক পয়েন্টে চলো চলো এইদিকে চলো, রাস্তা দেখে লয়ে গেছে আমার। আর আমি কইতেছি স্যার কিছু হচ্ছে আমার ওই বাড়ির লোকের লগে একটু কথা আমি দাদার লগে একটু কথা কইছে যে একজন আছে এই রামনগর থেকে হচ্ছে, হ্যাঁ কইছে কিছু হইতে না, যে ট্রাফিকে যে প্রবলেম আছে এটা রেজিস্টার করে এমনি কিছু হইতে না, ফোন রাখো করে ফোন রাখে দিচ্ছে। ধরে গিয়ে আমি হচ্ছে আচ্ছা স্যার প্রবলেমটা কিতা হয়েছে, গিয়া ওই উপরে তার অফিস আছে না, এমন তো কোনো সিসিটিভি নাই, যারা ঢুকে গেছে আছে ওই একজন আছে, তুমি নি ড্রাইভার, এমনি একদম পিটে দিছে, পিটে দিয়ে এরপর হ্যাঁ আছে, হ্যাঁ বুঝে গেছে হ্যাঁ ড্রাইভার, তারা হ্যাঁ ধরতেছে। বলছে তিনি বংশীদের মুখে আইনি ভাইও ওকে বুং তিনি কলেজে থামি কলেজनि फाय फुवा कलेजनि फाय बाये इफाय कलेजाव परेव बुंखे इनखे बिनि पालनि गारि स्कर्पियो बाय थांनि कलेजाव इनखे कलेजनि फाय फुवाखे बिन पालनो नव तुइनि हि सार्किट हाउसनि फाय थां तंलाय हालेब्रा सार्किट हाउसनि थां तंफुखे आफुवा माता मिनिस्टार फाय हासिनि सीएम सार फायखे बुं सेप्राम साइके जालो तो म बांग बुसकाव सडनली के ऑटो फाय ब्रेकग्राउंड लिखा इनके ब्रेकग्राउंड लिखे ऑटो साका तो लाई थामाया लेगै इनके ब्राउन आपसे पुलिस बाथावरिया ट्रैफिक पुलिस ऑटो ड्राइवर नाले महाबो खेया आइनि फाय उनसनके आसुखे बुहा इन फाय नो इबेन मेन पॉइंट ऑफ बुहा मेन पार्ट दाव फुंजुरा बुहा तोद्राराव को सेहा बुक तोरो बजागार पाक सासे इनके अब ट्रैफिक आसुखे बुहा डायरेक्ट से सावो नां मातां जुंथाय बारा जुंले नानो बुथाय फखै मायो इबेन कैमरा क्लोय जागा प्लेस तो इनासो थांबु इनके आसुखे बुहा बुंना आसुखे बुहा फुंजुरा बुहा पाक सासे फुंजुरा फम सिंक मां सामाया बुआनो काए साया बे जुनले ट्रैफिक बा आसुखे बुहा हा जोंताव कैपिटल कॉम्प्लेक्स पुलिस स्टेशन 4-5 जन पुलिस बो अब फै यूनिफॉर्म बाय ऑन ड्यूटी यूनिफॉर्म बाय के हाना फबुमाया पब्लिक नि साकावा अब राइट क्रुइ आं फाइबो बुसाबो ट्रैफिक पुलिस रगो मातां खे दङ बुं एप्लिकेशन सेमो से 3-4 घंटा नाखा बिन एप्लिकेशन सेमो चों ये बुं बानो ये सेमो अंखे आफा साफाया सार नु ट्रैफिक पुलिस तंफो नु केहा पुलिस सिवो ब्रां लो नो ब्रेक खेकना आरखो त नु बुंनो गाव साये सल्यूशन खेमायो प्रॉब्लेम न नु बेखे स्टुडेंट नि साकाव नु आखि आउत सामाय नि तो राइट क्रुइ के बुं सावो नि निम फायो संसानो याक तो आं सा आइ निम फायो नां सिवो बुंनो जीवन याक तो साया नु बुमसे के बुं सा आंले बुया अंखे आं बुक तरो दुइ रक्स को ये फुनो हा बक्स सा बेखे जामी नों बुया के बक्स साले बेखे जा आके साबाखे बक्स आंले बुया बुंनो जुट के बुहा डायरेक्ट से सावो नांनो र बुथाय फहै मायो आबाय निम फायो ने पालतों बसे बुं बाचेवो टेबिल तलाराव से दासन कासुये बुफो के बुनो साफो नु फ्रिओ बुओ तम नु थांदि एखे नु ताहा बुओ नाय नु जुट के बुओ नाय नु थांने आरखो बुं साजाफो सा निन फम सा दंनाय आइन बुं देखे ता बुस्ति बुंनो माप खेस्ति नु थांदि जुं बुनो बुनाय जुं ताहा जुट के बुग्राने नु मागना बुआम देम जु हुं साफो बुनो के बुंफो आरखो ता बुस्ति सा बसे खनाया आसुखे बुहा बुपाय मनिया के बो कैपिटल कॉम्प्लेक्स थानानि पुलिस नानो ब्रां रिहिये तकेरो थानाबो ब्रां नो एरेस्ट के तो या फिको फिउ या मानिबागे एरेस्ट खाइबो कोनो साका देरनि पुलिस रो साब्रा के साव जस्ट ब्रां ट्रैफिक नि रूल ब्रेक खेमिन बागे बुओ हिये आं तो महा रूल ब्रेक खेमा फनु या ठीक है सीएम ने गाड़ी फाइमा अरे वो बिन बुसका फोटो के हातम लेकुई ऑटो साका बेखे बुं पारं थांनाय के हा ऑटो तो मो के बिन बुसका थांमाया लेकुई मा बिनि गारेले मा लामा कासारा बाथुमो दे लामा चारो या ब्रां फो आंखे आबो ऑटो तो आंखे आखें थाना के ब्रां मातांगे थांमाया थांखे बा ब्रां नो महारम बुआ हा अब ट्रैफिक ब्राव बाय अब ऑटो ड्राइवर के बुआ या आखे नि फायंग ने बोले मापे हैं नि फायंग ने बुबो दरअसल आज ऐसा हुआ कि हम लोग कॉलेज से आ रहे थे दोस्त को ड्रॉप करने, तो ड्रॉप करने के बाद हम लोग घूम के आ रहे थे वापस। तो फिर घूमने के बाद वो सर्किट हाउस एक जगह है, वहाँ पर दरअसल पीछे से सीएम का गाड़ी आ गया। तो दरअसल वो थोड़ा ट्रैफिक जाम था, तो उसका गाड़ी मेरा दोस्त का गाड़ी अचानक से ऑफ हो गया। तो ऑफ होने के बाद क्या हुआ, वो 2-3 सेकंड में मेरे दोस्त ने फिर से स्टार्ट करके गाड़ी को साइड में लगा दिया ताकि वो सीएम की गाड़ी जा सके। तो उसके बाद ट्रैफिक पुलिस ने हमको रोका, तो ट्रैफिक पुलिस तो आके पहले मेरे दोस्त को ड्राइवर को बहुत गाली बोला। तो उसके बाद मेरे दोस्त ने उसको लाइसेंस दिखाया। लाइसेंस दिखाने के बाद ट्रैफिक पुलिस बोला बाहर आओ। तो बाहर निकालने के बाद उसका फ़ोटो खींच के बोला गाड़ी में बैठो, गाड़ी ऑफिस में लेके चलो, उसको ऐसा बोला। तो मेरा दोस्त गाड़ी में बैठ के ऑफिस में चला गया, उसके ऑफिस में। तो ट्रैफिक पुलिस तो बीच रास्ते में बोल रहा था कि तुम लोग चिंता मत करो, कुछ नहीं हुआ इस सब के वजह से। तो हम लोग गया
तो हम लोग भी था, मैं भी था वहाँ पर। तो फिर ट्रैफिक पुलिस बोला कि तुम लोग मत आओ, बस इसको आने दो, ऐसा बोला। तो फिर भी दोस्त के लिए हम लोग अंदर में घुसा। तो जब उसको ऑफिस में डाला उसी समय वो उन लोगों ने मारना शुरू कर दिया, वो जो ट्रैफिक पुलिस जो लेके गया। तो मारने के बाद मुझे तो बाहर कर दिया उसने। तो एक और दोस्त था जो मना कर रहा था ट्रैफिक पुलिस को, सर क्यों मार रहे हो विदाउट रीज़न ऐसा करके। तो मैं तो बाहर था। तो बाद में उन लोग को 1-2 घंटा उन लोग को ऐसे रखा, मारा पीटा। तो उसके बाद मारपीट करने के बाद उन लोग को यहाँ पुलिस स्टेशन में आके उन लोग को केस दे के चला गया। तो मेरा तरफ से ऐसा है कि ठीक है हमारा गलती है, पर वो तो गाड़ी बीच रास्ते में रुक गया, उसमें तो हम और कुछ नहीं कर सकते। अगर हमने कुछ मतलब गलती किया है तो फिर उसका कोई फाइन दीजिए, कुछ भी दीजिए, पर ऐसा करके मारपीट करने की कोई ज़रूरत नहीं था ऐसा करके।